सकसित ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिं सकसियां म्हंफु जुइ धइगु मनंतुना। सञ्चारवादपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व 46 का नेवाः म्येज्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने हाजिर जूगु हे। देशं दुने व देशं पिने च्वनाः थ्व नेवाः म्येज्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित थौंया 46 का नेवाः म्येज्वलय् लसकुस दु। थौं नेपाल सम्बत 1142 चिचिलागाः नवमी खः। अथे धइगु 2078 साल चैत्र 12 गते सञ्चरबार। वंगु फागुन 7 गते 45 का नेवाः म्येज्वः धुंकाः ज्याझ्वः न्ह्याके मफयाः दिका तइगु जुल। थनिंनिसें थ्व नेवाः म्येज्वः न्ह्याका यंकेगु बिचारं थ्व ज्याझ्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने दं वया। छिकपिं सकसियां म्हंफु जुइ धइगु मनंतुना। बसन्त वयाः फागु नं झःझः धाय्क न्ह्याइपुक क्वचाये धुंकल। फागु धुंकाः वइगु पाहांचह्रे नं न्ह्यःने थ्यंकः वये धुंकल। येँय् चैत्र कृष्ण पक्ष अथे धइगु चिलागाःचह्रेयात पाहांचह्रे धाइ। यलय् थ्व पाहांचह्रेयात लुकुंचह्रे धाइ थें गांगामय् नं लुकुंचह्रे धायेगु याः। बसन्तं बसन्तया म्ये हाली, फागुं फागुया म्ये हाली थें लुकुंचह्रे पाहांचह्रेबलय् पाहांचह्रेया म्ये हाली। थुबलय् हालीगु म्येयात घातु म्ये धायेगु याः। गन वने, गन च्वने, वने थासं मरु, हे राम, जि गन वने। थ्व जुल पाहांचह्रे हालीगु घातु म्येया बोल। बसन्त व फागुया म्ये मन चंचं धाइ, रस रंग व ख्याल थत्तया म्ये जुइ। तर घातु म्ये उगु म्येया विपरीत तसकं दुःख टाइपगु म्ये खः। उखुन्हुया तिनि नगिना जोशी व अकलमान महर्जनया सलय् छपु घातु लसय् छपु भिडियो म्ये सार्वजनिक जूगु दु। पाहांचह्रे नखः न्ह्यःने थ्यंकाः नं थःपिं तसकं चीमि जूगुलिं नखः हने मफुगु खँ थ्व म्येय् च्वयातःगु दु। थ्व म्येया च्वमि थौं झीसं म्हस्यूम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ खः। कविजुं थनिं तःदँ न्ह्यः थःगु वास्तविक जीवनया चित्रण यानाः उबलय् च्वयातयादीगु थ्व म्ये हानं रेकर्ड जुयाः सार्वजनिक जूगु खः। आः न्यनादिसँ वया म्ये। म्येया बोल थथे दु। न्ह्यःखा हाल अय्नं न्ह्यः जि मवः प्राणं, धरधर ख्वबि जक वइ मिखां नं। माया छ छेँया लक्ष्मी जुयाः नं स्व, ख्वये मते रे सल्लाह नं याः व। न्ह्यःखा हाल अय्नं न्ह्यः जि मवः प्राणं, धरधर ख्वबि जक वइ मिखां नं। माया छ छेँया लक्ष्मी जुयाः नं स्व, ख्वये मते रे सल्लाह नं याः व। मिखा जक तिसि वं हे लुमनीगु कन्हय् पाहांचह्रे। मिखा जक तिसि वं हे लुमनीगु कन्हय् पाहांचह्रे। गथे हने नखः धकाः, गथे हने नखः धकाः, लुंगाल जिं गुरे प्राण जि न्ह्यः मवः उकिं हे। थौंनिन्हु दुःख धकाः ख्वया ख्वाल ज्याये मते माया। थौंनिन्हु दुःख धकाः ख्वया ख्वाल ज्याये मते माया। लखा भचा त्वना जूसां, लखा भचा त्वना जूसां, न्हिला ख्वाल नखः हने का। धीरज या छेँया घाल थुइका। न्यनादिल छपु चीमिया दुःखया बाखं हनातःगु पाहांचह्रेया म्ये। म्ये हालातयादीपिं नगिना जोशी व अक्कलमान महर्जन खः। म्येया च्वमि जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, लय् घाटु लोकलय् खः। न्यंमि पासापिं, थ्यंमथ्यं लच्छि लिपा थौं थ्व नेवाः म्ये ज्वः ज्वना वयाच्वना। थौंया ज्याझ्वलय् न्हापा थें हे न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं केदार श्रेष्ठया छकू टिप्स नं दु। दक्वसिबय् न्हापांगु प्रतिक्रिया दु रोशन श्रेष्ठ, वय्कलं थथे च्वयादिल। वंगु ज्याझ्वलय् हाय्कादीगु म्ये व ज्याझ्वः सकतां बांलाः ताल। रामेश रायनेश्वलय् नेवाः म्ये न्यंकादिल, व म्ये जिगु निंतिं छतां बेस म्ये जुल। छाय्धाःसा 30 दँ 35 दँ न्ह्यः नेवाः म्ये नं हालेमाल, क्यासेट चक्का पिथनेमाल धकाः रामेश दाजुयात जिं इनाप यानागु लुमना वल। वय्कःया सलय् मेमेगु नेवाः म्ये ग्वःपु दुथें मेमेगु नं न्यने दुसा ज्यू। थथे वय्कलं हानं च्वयादिल। द्वारिकालाल जोशीया गजल न्यने न्ह्यः न्यने मगाः, द्वारिकालाल जोशीं चर्चित कलाकारपिन्त सःता सःता नेवाः म्ये हाय्केगु वय्कःया कुतःयात तसकं च्वछाये बहःजू। रोशन भाजु, ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं सुभाय् दु। गायक रामेशया लसय् इमिगु छम्ह लँय् दु, मरिकुचा बँय् दु धइगु मेगु मचा म्ये छपु नं दु। थ्व म्ये खय्भाय्‌या केताकेतीको गीत धइगु क्यासेटय् दुथ्याकातःगु दु। मेगु म्ये दुगु मस्यू। मेगु द्वारिकालालया बारे, द्वारिकालाल जोशीया योगदानयात मूल्यांकन मजूनि, मूल्यांकन जुल धाःसा वय्कःया योगदान स्पष्ट जुइ धइगु बिचाः दु। रोशन साय्मि, वय्कलं च्वयादिल, शनिचरबार बिदा जुइगुलिं दनिगु लिपा ददं हे च्यानापं शान्तराज दाइया नेवाः म्ये ज्वः ज्याझ्वः न्यनेगु तसकं न्ह्याइपुसे च्वं, नापं न्हू न्हू खँ सीके दु। अथे हे उखुन्हुया ज्याझ्वलय् दुर्गालालजुं च्वयादीगु श्यामबहादुर थापाजुं लय् चिनादीगु छपु म्ये नं न्यना। थापाजुं हे 40 दँ न्ह्यः लय् चिनातःगु दुर्गालालया छपु जागरण म्ये जिमिथाय् त्वालय् बालचह्रेबलय् जिपिं मचाबलय् यक्व हे हाला। आः थौंकन्हय् व म्ये जिमि काय् म्ह्याय्‌पिन्सं हालाच्वंगु दु। अले थ्व म्ये व भाजु श्यामबहादुर थापाया बारे छुं खँ देवदास दाइपाखें न्यना। छिं नं श्यामबहादुर थापाया बारे छुं खँ स्यूसा ज्याझ्वलय् तयादिसँ दाइ। रोशन भाजु, श्यामबहादुर थापाया बारे जिं उखें थुखें माला स्वया गनं हे छुं लुइके मफुत। पुलांम्ह बाखं च्वमि राजा दाइके श्यामबहादुर थापा बारे न्यनाबलय् वय्कःया जागिर नाचघरय् दु, वय्कलं निमन्त्रणा व मेगुलिइ नं नेवाः म्ये लय्‌तयादीगु दु व मेगु खास मस्यू धयादिल। श्यामबहादुर थापाया बारे वासफास माला स्वयेबलय् वय्कःया बारे छुं लुइके हे मफुत। बरु भैरव बहादुर थापाया छपु नेवाः म्ये लुयावल। भैरव बहादुर थापा संगीतकार खः। वय्कःया तुलाधर नाप यःत्यः यानाः इहिपाः जुल। वय्कःपिनिपाखें शान्ति थापा व संगीत थापा निम्ह म्ह्याय्‌पिं दु। वय्कःपिं मचाचाबलय् हे नेवाःतय् त्वाःत्वालय् जुइगु संगीत सम्मेलनय् घाँघरा फिनाः म्ये हाः वइ। वय्कःपिन्सं उबलय् दबू दबुलिइ हालादीगु छपु तसकं चलय् जूगु म्ये आः ला जि मचा तिनि अथे थथे छुं मस्यूनि मुखु चाये तिनि बोलया म्ये खः। थ्व म्येया संगीतकार भैरव बहादुर थापा व म्ये च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ खः। थ्व म्ये धुंकाः शान्ति थापा संगीत ख्यलं तापाना वन, तर संगीत थापा धाःसा संगीता शाक्य नामं आः नं थीथी भाय् म्ये हालाः लोकं ह्वानाच्वंगु दु। आः न्यनादिसँ वया मचा म्ये आः ला जि मचा तिनि। न्यनाच्वनादिल, शान्तराज शाक्यपाखें 46क्वःगु नेवाः म्ये जू। आः न्यनादिसँ केदार श्रेष्ठया छपु चाकुमाकुगु टिप्स। छम्ह नकतिनि नकतिनि जक बलिउडय् दुहां वःम्ह न्हूम्ह संगीतकार छम्ह निर्मातायाथाय् ज्याया लागि धाः वन। जि छम्ह संगीतकार खः, जितः ज्या माल। उम्ह निर्मातां नं धाल, ज्यू, तर जिं छन्त छगू शर्तय् ज्या बी। यदि छं मोहम्मद रफीयात म्ये हाय्के फुसा जिं छन्त ज्या बी। उगु इलय् मोहम्मद रफी बलिउडया नम्बर 1 या गायक जुयाच्वंगु व दक्वसिबय् थिकेम्ह गायक खः। न्हूम्ह संगीतकारं मतिइ तल, ज्या यायेगु खःसा मोहम्मद रफीयात धाः वने ला माः हे माली। छन्हु व संगीतकार मोहम्मद रफीथाय् वन, अले रफीयात निर्मातां धाःगु फुक्क खँ कन। अले धाल, छिं म्ये हालाबी धाल धाःसा जितः ज्या दइ। वया खँ न्यनाः मोहम्मद रफीं तुरुन्त हे ज्यू धाल। न्हूम्ह संगीतकार दंग जुयाः निर्माताथाय् वनाः मोहम्मद रफीं म्ये हाले धाःगु खँ न्यंकल। वया खँ न्यनाः निर्माता ला वातां च्वन। छम्ह न्हूम्ह गज्याःम्ह संगीतकार धइगु हे मसीकं मोहम्मद रफीं गुकथं ज्यू धाल। थःम्हं बचं बिया थें व निर्मातां नं उम्ह संगीतकारयात थःगु फिल्मय् ज्या बिल। उम्ह संगीतकार खः कमल राजस्तानी, अले निर्माता खः अबिद हुसैन, अले फिल्म खः 1973 य् रिलिज जूगु मेरे गरिब नवाज। उगु फिल्मय् मोहम्मद रफीया प्यपु म्ये दु। फिल्मया ज्या सिधये धुंकाः संगीतकार कमल राजस्तानी मोहम्मद रफीयात पारिश्रमिक बीत वन। मोहम्मद रफीं धिबा मकासे धाल, थ्व जिगुपाखें छन्त हे जुल। थ्व धिबां न्हूगु लं व लाकां न्या। थ्व बम्बई खः, थन सुयागु लं व लाकां झःझः धाइ, वयागु हे जक इज्जत याइ। मोहम्मद रफी सुं नं न्हूपिं कलाकारयात थकायेत न्हू पुलांया हिसाब किताब यानाच्वनी मखु व। न्हूपिन्त प्रोत्साहन बीम्ह गायक खः। उकिं हे मोहम्मद रफीयात बलिउडय् आः तक सुनानं कुंखिनाः खँ ल्हायेगु आँट याये मफुनि। न्यनादिल साहित्यकार केदार श्रेष्ठया चाकुमाकुगु छगू टिप्स। थज्याःगु खँ न्यनातल कि झीगु दिमागय् नं सकारात्मक व बांलाःगु व परोपकारी विचार वयाच्वनी। टिप्सया लागि केदार श्रेष्ठयात भिन्तुना नापं लिपा नं थथे हे ज्ञानवर्धक व उपयोगी टिप्स न्यने दइ धइगु आशा याना। नेपाल भाषा साहित्य नेपालय् प्राचीन साहित्य दुगु भाषा खः। थ्व साहित्य खय् भाय्‌या साहित्य स्वयाः यक्व नं पुलां धइगु नेपाल सम्बत 680 निसें नेपाल सम्बत 694 काल तकया जुजु महेन्द्र मल्ल नेपाल भाषाया आदिकवि धकाः मान्य यानातःगु दु। तर कवि रूपय् थनंनिसें आदिकवि धकाः मानय् यानातःसां गद्य साहित्य धाःसा थ्व स्वयाः नं यक्व न्ह्यः हे विकास जुयाच्वंगु खने दु। थ्व क्रम थौं तक नं मदिक्क न्ह्याना वयाच्वंगु दनि। थ्व हे झ्वलय् नेपाल सम्बत 1059 चिलागाः द्वादशी खुन्हु सकय् बूम्ह गिरिजाप्रसाद जोशी छम्ह सशक्तम्ह साहित्यकार खः। वय्कः बौ देवप्रसाद जोशी व मां खड्गकुमारी जोशीया सन्तान खः। थ्व हे चैत्र 15 गते मंगलबार खुन्हु वय्कः गिरिजाप्रसाद जोशीया 83 वर्ष बुदिं खः। वनवनथाय् तक साहित्यिक लकस सिर्जना याये फुम्ह गिरिजाप्रसाद जोशी नेपाल भाषाया काव्य विधायात विविधतां छाय्पयादीम्ह छम्ह सृजनशील प्रतिभा खः। गीति कविता, गद्य कविता, गजल, खण्डकाव्य आदि च्वयाः नेपाल भाषा काव्य विधायात समृद्ध यानादीम्ह गिरिजाप्रसाद जोशी न्हापां रहस्यवादी, स्वच्छन्दवादी कविया रूपय् खनेदय्क झाःगु खःसां लिपा वनाः प्रगतिशील प्रवाहयात नं वय्कलं आत्मसात यानादिल। वय्कः कवि जक मजुसे बाखं नापं उपन्यासया च्वमि व थीथी समसामयिक लेखया च्वमि नं खः। वय्कःया तःगुमछि कविता संग्रह पिहां वः थें तःगुमछि उपन्यास नं पिहां वःगु दु। वय्कःया नांजाःगु कृति मध्ये ताःहाकःगु बाखं धकिं नापं सिलस्वां व मेमेगु नं तःगुमछि उपन्यास पिहां वःगु दु। छगू धुंकाः मेगु सफू मदिक्क पिहां वयाच्वंबलय् वय्कःया तुतिया समस्या जुयाः अस्पतालय् क्यनाः भर्ना जुयादिल। भर्ना जुयाः छुं ई लिपा हे वय्कःया तुतिया क्यान्सरं 48 दँया बैसय् मत्यवं मन्त। वय्कः मदयाः नेवाः साहित्य ख्यःयात धात्थें क्षति जूगु दु। वय्कः थन तक म्वानाच्वंगु जूसा वय्कःयापाखें यक्वं नेवाः भाय्‌या सफू पिहां वल जुइ। वय्कः छम्ह म्ये च्वमि जक मखु, संगीतकार नं जूगुलिं आः वय्कलं चिनातःगु, वय्कलं हे लय् तयातःगु छपु नेवाः म्ये न्यने, न्यनादिसँ। छंगु मुलय् सी मखंसां छंगु लुखाय् सी, छंगु मिखाय् वये मखंसां धुलय् वनाः फुइ। न्यनादिल महाकवि गिरिजाप्रसाद जोशीया संगीत व रचना, गायिका मिता पलिखेलया छपु म्ये। म्ये धुंकाः ल्यं दनिगु प्रतिक्रिया काये। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं च्वयादिल, वंगु फागुन 7 गते ज्याझ्वःया विशेष ई 31 मिनेट जक जूगु कारण छपिन्त म्हसुक मदुगुलिं जुइमाः। मू खँ ज्याझ्वः मदिक्क न्ह्यानाच्वनेमाः, साथसाथै छिगु उसाँय् याकनं हे सुथां लायेमा धकाः जिं नं प्रार्थना यानाच्वना। जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। थथे रमेशमान नरुजुं च्वयादिल, ज्याझ्वः न्यनेवं जिगु नुगलं धाःगु खँ थौं शान्तराजजुया सः भचा फरक, सेखं ज्वर वःम्ह थें। अन्तय् छिं थःगु म्ह सुक मदुगु कनादीबलय् नुगः नं ख्वाउँसे च्वन, छिगु उसाँय् याकनं सुथां लायेमा धकाः प्रार्थना यानाच्वना। यदुस शिलाकारजुं च्वयादिल, 45 क्वःगु नेवाः म्येज्वः न्यने न्ह्यः सिधय् तय्काः शान्तराज दाइ थः म्ह मफय्क हे ज्याझ्वः न्ह्याका बिज्याःगु सिल। थः मफय्क थःगु उसाँय् च्यूताः मतसे ज्याझ्वः न्ह्याका बिज्याःगुलिं दाइत आपालं सुभाय्। न्हापां थःगु उसाँय् निं बिचाः यानादी धइगु इनाप यासें छःपिनिगु उसाँय् याकनं सुथां लायेमा धकाः कामना याना। थथे रोशन श्रेष्ठजुं च्वयादिल, ल्याः 45य् शान्त दाजु सः पानाच्वंगु तायेवं म्ह मफु थें ताल। ज्याझ्वः धाःसा बांलाः। ज्याझ्वः न्यनाच्वं म्ह मफुगु मखु जुइ धकाः मतिइ वन। सायद माइक व रेकर्डिङया सेटिङ पात जुइ धकाः मतिइ वन। ज्याझ्वःया दकलय् लिपा म्ह मफुगु खँ धयादीबलय् झसंग वन। म्ह मफुसां ज्याझ्वः निरन्तर न्ह्याकादीगुलिं छिगु समर्पण व न्यनामिप्रतिया मतिना खनाः गर्व ताय्कूसें छितः यक्व यक्व हनाबना तयाच्वना। न्यंमि पासापिं, छिकपिनिगु प्रतिक्रिया नाप जिगु स्वास्थ्य च्यूताः कयादीपिं छिकपिं सकसित जिगु दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् दु। छिकपिनिगु दया माया स्नेह थथे हे लिपा नं दयाच्वनी धइगु विश्वास दु। छिकपिनि सदां न्ह्याइपुक न्हिछाय् फयेमा धकाः दुनुगलंनिसें मनंतुनाच्वना। सकसित सुभाय्। आः छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ। म्येया बोल दु, खंगु मदु गनं छन्त चिपासुया जिं छंगु। थ्व म्येया संगीतकार वीरेन्द्र कुमार शाक्य खः, रचना तुयुपुं, अय् धइम्ह दिलबहादुर चित्रकार खः, थुकिया गायिका नलिना चित्रकार खः। न्यनादिसँ थ्व म्ये। खंगु मदु गनं छन्त किपासुया जिं छंगु। खंगु मदु गनं छन्त किपासुया जिं छंगु। मुसु न्ह्यूगु ख्वाः छंगु यय् लाति। थ्व हे वइगु बसुवार पाहांचह्रे खः। पाहांचह्रे सदाखुन्हु तिनिख्यलय् सल ब्वाकी। थौंकन्हय् नं पाहांचह्रे सदाखुन्हु तिनिख्यलय् सल ब्वाकीगु परम्परा न्ह्यानाच्वंगु हे दु। गुलिखय् मनूतय्सं थ्व घोडे जात्रा धइगु नेवाःतय्गु संस्कृति मखु धाइ। थ्व नेवाःतय्गु हे संस्कृति धइगु मसियाः वन। मेपिनिगु संस्कृति जूसा पाहांचह्रे सदाखुन्हु हे थ्व सल ब्वाकीगु जात्रा जुइ मखु जुइ। हानं थ्व खुन्हु हे यलय् नं कामं सल ब्वाकीगु धकाः छम्ह जक सल ब्वाकीगु चलन आः तक नं चले जुयाच्वंगु हे दु। येँय् न्हापा अनियम जुजु नृपेन्द्र मल्लं थ्व पाहांचह्रे सदाखुन्हु तिनिख्यलय् सल ब्वाकीगु चलन चले याःगु धइगु ब्वनागु दु। न्हापा थौंकन्हय् थें तःम्ह मछि मखु, छम्ह जक सल ब्वाकीगु जुयाच्वन। हानं पाहांचह्रे सदाखुन्हु तिनिख्यलय् द्यः ल्वाकीगु चलन नं दुगु छगू पात्रोय् च्वयातःगु खना। आः न्यनादिसँ, पाहांचह्रे खुन्हु लुमरि अजिमाइ जात्राया म्ये न्यने। लुमरि अजिमाइत थौंकन्हय् भद्रकाली नामं सकसिनं स्यू। थ्व म्येय् नं भद्रकालीया छत्वाःचा बखान दु, न्यनादिसँ। म्येया च्वमि ल्याय्म्हम्ह विनोद हृदय शाक्य, गायिका सबिता मालाकार, संगीत अनिल तुलाधर। न्यनादिल, छपु बांलासे च्वंगु म्ये। पाहांचह्रेबलय् कन्संनिसें लाबा घाःसा नये मखु धयागु धापू दु। थ्व म्यें नं थ्व खँ दुथ्याकातःगु दु। पाहांचह्रे तक लाबा नयेगु, वयां लिपा नये मखु धकाः छाय् धाल धयागु छगू कारण दुगु जुयाच्वन। पाहांचह्रे धुंकाः पिनातःगु लाबा छाना वइ। उकिं उगु लाबा आइक्वं पीत पुसाया रूपय् तयातइगु जुयाः पाहांचह्रे सरखुन्हुनिसें लाबा लिनाः मनयेत दय्कातःगु उबलय्या नियम जुयाच्वन। थथे जाकि मरु बजि मरु पाहांचह्रे धायेगु नं याः। थ्व धाःगु मतलब नं सिनाज्यां पिनाः मोहनीबलय् लयाहःगु वा फुना वयाच्वन, कन्हय् जाकि नं धमाधम पाः जुजुं वयाच्वन। अथे नं बजि नं सुना वनाच्वंगु ई जुयाः जाकि मरु बजि मरु पाहांचह्रे धाःगु धकाः छथाय् च्वयातःगु खना। थ्व बारे छिगु छुं धायेगु दःसा च्वयादिसँ। नेपालभाषाया आदिकवि धकाः मानय् यानातःम्ह महेन्द्र मल्ल अर्थात् महेन्द्र मल्लया नां च्वये वने धुंकल। आः व हे महेन्द्र मल्लं च्वयातःगु पुलांगु कविताय् ख्वपय् च्वंम्ह यज्ञेश राजया लसय् ख्वपय् हे च्वंम्ह गायक सत्यनारायण मानन्धरया सलय् छपु ऐतिहासिक म्ये न्यनादिसँ। म्येया ब्वलं धाइ, मेव मरु जितः छि शरण जि वया, तव गल सिमा खनाव बनस जि दुबिनाव रे, निभालय् किपा दव थें दया दयेमाल। न्यनादिसँ छपु बिस्कं पहःयागु नेवाः म्ये। थ्व म्ये छितः गथे ताल च्वयादिसँ। मेव मदु जितः छि शरण जि वया। शरण जि वया। मेव मदु जितः छि। तव गाल सिमा खनाव बनस जि दुबिनाव रे। निभालया किपा दव थें दया दयेमाल। दया दयेमाल। मेव मदु जितः छि। थव म्हस मि दनाव खुसिस जि दुबिनाव रे। थव म्हस मि दनाव खुसिस जि दुबिनाव रे। लखन घेल पुसे खचित हवाल। खचित हवाल। मेव मदु जितः छि। बिनतोया बिखुलिं थें ब्वनावो जित तल रे। गुँच्वका थें नं निभाल थें बुलुसे जि वना। बुलुसे जि वना। मेव मदु जित छि। गिन वने, गिन च्वने, वने थासं मदु रे। गिन वने, गिन च्वने, वने थासं मदु रे। महेन्द्र मल्लं ल्हासय् तयाः विपत्ति हवाल। विपत्ति हवाल। ल्यासे ल्याय्म्हया बैस ध्यबा न्याये मदुगु ई। नये त्वने पुन्हिया च्यूताः स्वयाः थः यःम्हेसिया धन्दा, यःम्ह मय्जु ल्यूल्यू जुइगु इलय् सुं मय्जुया मायां झन जक क्यनीगु नं अस्वाभाविक मखु। थन निम्ह ल्याय्म्ह भाजुपिं नं झन जक मायां क्यंकाः मय्जु माः जुयाच्वन। माल माल थासय् मरु, कलकत्ताय् थ्यन ला न वीरगंजय् थ्यन। स्वकय् च्वंम्ह सिरमाः दाजुं बोधय् खना धाल, बोधय् च्वंम्ह कुलमां दाजुं ख्वपय् खना धाल। अन नं मखनाः सुनां गन गन खना धाल, अन अन वनाः माःजुलं लुइके मफु, क्या फसाद न्यनादिसँ। आः थ्व हे निम्ह ल्याय्म्ह पवित्र कसाः व सतीश महर्जनया फसादया म्ये। न्यंमि पासापिं, न्यनाच्वनादिल शान्तराज शाक्यपाखें 46 क्वःगु नेवाः म्ये ज्वः। गथे ताल, इलं लाःसा कमेन्ट बक्सय् कमेन्ट च्वयादिसँ। थौंया ज्याझ्वः क्वचाले धाःसां जिल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकल पासापिन्त दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् दु। वइगु न्हि न्ह्याइपुक हने फयेमा। पाहांचह्रे, लुकुंचह्रे लसताय् सकसित भिन्तुना दु। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।